यत अल्लामा इकबाल वनान दपा हर कोई अपने किरदार पर पर्दा डालकर कहता है कि ज़माना ख़राब है। शायद अल्लामा इकबाल दपा हर कोई पन्निस किरदारस पन्निस कैरेक्टरस पे क्या त्रावान पर्द पत क्या वन ज़मान कत खराब लुक खराब ज़मान सू अम ब्रोह वनकस सू ज़मान। हसदुक इलाज क्या उलमा किराम लेखान दपान अत 10 चीज़ यम हसदस हेको इलाज कर। नंबर 1 दपान अस गम कर बासान गो हसद दपान पन्नस बोन यम लुक अमन कुन गस नजर कर। मसलन करोड़ वोल आसे सह गस लक्ष वालन कुन वुचन लक्ष वोल गस सास वालन कुन वुचन अम क्या गस अमिस गस शुक्र खुदा सुन यह कर अल्लाह ताला सुन क्या शुक्र कर। अस गो गुजरन कुन यमन टेंट आसान पत गस खुदा सुन शुक्र कर खुदा तो मकान दितमुत अस गन अचन गाश अस शुक्र कर खुदा तो अचन अस गाश तुम ति लुक यमन अचन गाश खुदा तला सेहत दित अस शुक्र कर तुम ति लुक यम हस्पतालन वानन मज वस फेरान अत पे गो शुक्र कर गोडनुक चीज ये बासान हसद गो। नंबर 2 दपा पानस गस मुहासब कर मुहासब गस यमे आय कर हर कह मज वन है हमिस मोन हसद हमिस हमसायस मोन हमिस रिश्तेदार मोन हसद हमिस बस मोन दपा कर तो पानस मुहासब चे मा हसद पानस करू क्या मुहासब मे मा हसद। यत अल्लामा इकबाल वनान दपा हर कोई अपने किरदार पर पर्दा डालकर कहता है कि ज़माना ख़राब है। शायद अल्लामा इकबाल दपा हर कह पन्निस किरदारस पन्निस कैरेक्टरस पे क्या त्रावान पर्द पत क्या ज़मान कत खराब लुक खराब ज़मान सू अम ब्रोह वनकस सू ज़मान दपा लुक खराब ज़मान खराब दपा अस मज हर कह वन हमिसा मोन हसद यमिसा मोन हसद तथ वुच चे मा कह हसद कर मुहासब पानस अमिच मिसाल ति यह सन यह वुचान सालिम दुनिया मगर ये अत मज कह ग यह तथ हेकान वुचित तम वुचन खतर अमिस बेकिस अन जरूरत आसान दपा इथे पे यह हसद अस यह हसद दिवान अस लुकन हसद बोजन हमिस मोन हसद यमिस मोन हसद मगर पन हसद कहें। नंबर 2 पानस गस मुहासब कर मे मा क्या हसद कंस। नंबर 3 उलमा किराम लेखान दपा यमिस मुतलिक तुम गुमान मे हसद अमिस खतर गस दुआ कर अमिस तारीफात गस अल्लाह ताला कुन दुआ गस खुदा अमिस दि ज्यादा खुद ज्यादा ताकि हसद चल तुंद दिलस मज हसद हेकि नो पे रुकैत कहें। उलमा किराम दिवान अमिच मिसाल ये दपा ये तुम वत पकान वत हून वोरान पत मा तुम वत सान चटि तुम वत पत बदलावान दपा पे वत पे तोत पकान दपा इथे पे हसद कर वल कर हसद मगर तुम वत तोत पकान दपा इथे पे तुम जिंदगी दौड़ पकन ब्रो कुन क्या हसद कर वोल कर हसद। हसद मिसाल ति हर कह कन लगान कत फलदार कुलिस ूंट कुलिस लगान गेल डून कुलिस लगान गेल वीर तो ब्रनस तो किकरस कह लगान गेल अत वस फल कत मा वसी गो हसद कह तमिस कर यमिस अल्लाह ताला दितमुत कह दपा इथे पे हजस कुन गसन कान थवन बिल्कुल कहें। तो नंबर 5 दपान उलमा किराम दपान रिजिक अल्लाह ताला मुख्तलिफ तरीको दितमुत अल्लाह ताला वन यर्जुकु मन यशा बह यमिस यसान तमिस दिवान अत मुसलमान तो मूमिन तो बकाया चीज अत मज शर्त थोमुत खुदा सोबन मुसलमान तमिस बह दिवान यर्जुकु मन यशा बह दिवान यमिस यसान दपा रिज्क मुख्तलिफ शक्ल कह अल्लाह ताला औलाद वारिया दितमिस साले नेक मगर अमिस प्रॉपर्टी धन दौलत अमिस कहें कह अल्लाह ताला प्रॉपर्टी वारिया दितमिस मगर अमिस औलाद नाफरमान कह अल्लाह ताला प्रॉपर्टी वारिया दितमिस मगर अमिस सेहत खराब अमिस सेहत ठीक यम अल्लाह ताला मुख्तलिफ तरीको न्यामत दपान यम न्यामत गसन याद थवने अगर अल्लाह ताला मे दौलत दितमिस मगर औलाद दितमिस सेहत दितमुत अत पे क्या गो शुक्र कर। यह शेख नूरुद्दीन नूरानी रहमतुल्लाह अलैह दपा अस पन्ने न्यामत गसन क्या गसन मुश्ती दपा गुह यम लेवन न्यामत छकन दपा गुह यम लेवन न्यामत छकन तुम कयामत दो वथन सेह रोय अस बेग सुन हाउन तो बाउन पन याद मे अल्लाह ताला न्यामत मे सेहत दितमुत बह शुक्र कर औलाद दितमित बकाया चीज दितमित दपा शेख नूरुद्दीन नूरानी रहमतुल्लाह दपा क्या करान गुही लेवी न्यामत छक न्यामत दप अत क्या और अत नजासत रोज क्या पत पत गो पूछम चीज कि अस गो कम कर रिजिक अल्लाह ताला अलग अलग दितमुत। नंबर 6 हसद यह पज रशकस मज तब्दील कर अस पज हसद थवन क्या रशक पज थवन यानी पाक परवरदिगार अमिस दित मे दि अमिस मन अमिस तह चीज मे तह दीज। शेख सादी रहमतुल्लाह अमिस आव प्रश्न हाल क्या लुको वनुस क्या हाल क्या दोनों हाल मे यह
خۄداے سٕنٛدۍ نعمژٕ کھے پھٕٹۍ میٛٲنۍ دنٛد مگر تٔمۍ سُنٛد شُکُر چھُس نہٕ کران ییٖژاہ کھے أمۍ خۄداے سٕنٛز نعمژٕ وۄنۍ پھٕٹِم کٕم دنٛد پھٕٹۍ یِم دنٛد کٔڑۍ وۄنۍ ڈاکٹرن اَکہِ اَکہِ مگر اللہ تعالیٰ سُنٛد شُکُر چھُس نہٕ کران وٕنہِ تہِ کِہیٖنۍ گوٚو حسد یُس چھُ یہِ چھُ کرو رشکَس منٛز تبدیٖل نمبر 7 علماء کرام لیکھان دَپان اَصٕل لُکن ہٕنٛز صحبت کرو اختیار تاکہِ حسد ژَلہِ سٲنِس دِلس منٛز نمبر 8 دَپان یہِ چھُنہٕ ضروٗری کینٛہہ تُہۍ ٲسِو نیک تہٕ تۄہہِ سۭتۍ یی نیکٕے ورتاونہٕ تُہۍ ٲسِو بد تہٕ تۄہہِ سۭتۍ بدٕ سٕنٛدۍ وکرٕ نسا حضرت یوٗسف اوس نا نیک مگر أمِس سۭتۍ کیٛاہ آو أمِس آو بد ویتراونہٕ یہِ چھُنہٕ ضروٗری یہِ کینٛہہ روٗل ژٕ آسکھ نیک تہٕ ژےٚ سۭتۍ یی نیکٕے کرنہٕ مگر ژٕ گژھکھ سُنتی یوٗسف تھاوُن یاد کہِ حضرت یوٗسف علیہ الصلوۃ والسلام پننٮ۪ن باین پتہٕ ٲخرس معاف کران ٲخر چھُ حضرت یوٗسف علیہ الصلوۃ والسلام پننٮ۪ن باین معاف کران دپان یِتھٕے پٲٹھۍ اَسہِ ہسا پزِ وظایفن ہُنٛد احتمام کرُن یِم معوِزت تعین چھُ یِمن ہُنٛد احتمام کرُن تاکہِ اللہ تعالیٰ بچہِ اَسہِ کمہِ نِش حسدٕ نِش بیٚکہِ سٕنٛدِ یا اَسہِ بچہِ اگرے کانٛہہ آسہِ اَسہِ حسد آسہِ کران آیت الکُرسی چھُ کہِ رسول اللہ صلی یِم وظایف ٲسۍ یِمن ہُنٛد احتمام پزِ اَسہِ کرُن اکھ حکایت چھِ یِوان وننہٕ کہِ عربیس منٛز چھِ حکایت چھِ یِوان مِثال کے طور پر سمجھاونہٕ دپان کہِ اکھ ہمسایس اوس أمِس اوس بیاکھ ہمساے تہِ مگر أمِس ہمساے سُنٛد حسد زبردست واریاہ خطرناک یہِ اوس خۄدایس زارٕ پار کران خۄدایا حسد اوسُس أمِس مت یہِ دِتہٕ یہِ نعمت گٔژھ مے آسٕنۍ دپان ییٚلہِ واریاہ وقت گوٚو یہِ اوس اللہ تعالیٰ سٕنٛز عبادت کران دپان أمِس آیہِ غٲبی آواز حکایتس چھنہٕ آسان حقیٖقت کینٛہہ یہِ چھِ آسان سمجھاونہٕ خٲطرٕ أمِس آیہِ غٲبی اکھ آواز دوٚپس ہے چون ژےٚ کوٚرُتھ خۄدایس واریاہ زارٕ پار ژےٚ ہسا دی اللہ تعالیٰ واریاہ نعمژٕ مگر شرط چھِ اکھ چیٖز یُس ژےٚ ہمساے چھُ أمِس ڈبل اگرے ژےٚ اکھ گٲڑۍ چٲنِس ہمسایس 2 گاڑِ اگرے ژےٚ اکھ اولاد چٲنِس ہمسایس 2 اولاد اگرے ژےٚ اکھ بنگلہٕ چٲنِس ہمسایس 2 بنگلہٕ أمۍ کوٚر غورٕ فِکر دوٚپس وَن کیٛاہ چھُکھ وَنان أمۍ کوٚر غورٕ فِکر دوٚپس تٔمِس شوٹھس نِیو أکِس أچھ کیٛاہ گاشی تاکہِ ہمسایس گژھِ کٔژن أچھن 2 أچھن گاش تی وَنان شیخ نوٗر الدیٖن نوٗرانی رحمتہ اللہ علیہ دپان حسد تہٕ نفاق پرٛکھتا برن دپان یِم دِلس منٛز کیٛاہ تھاوان حسد تہٕ نفاق پیشوا تِہُنٛد شیطان آسہِ تِمن آسہِ رہبر کُس شیطان یِم حسد تہٕ نفاق کتھ منٛز تھاوان دِلس منٛز ہمسایس چھُ ہمساے سُنٛد نفاق ہمسایس چھُ ہمساے سُنٛد حسد بٲے چھُ بٲے سُنٛد حسد تُہۍ وٕچھِو یُس تہِ آسہِ ڈپریشن وٕنکیٚس چھُنہ لایفہِ منٛز سُہ چھُ سٲلِم تمِچ بُنیاد کیٛاہ چھِ حسد ہُٹ مُٹ کی پریشٲنی آسہِ رٔٹمٕژ ہُمہِ سُنٛد حسد مےٚ کیٛاہ گوٚو اَمہِ سۭتۍ حٲصِل کِہیٖنۍ نہٕ حٲصِل لہٰذا کٔرِتھ اَتھ آیتَس منٛز حضرت یعقوٗب علیہ الصلوۃ والسلام وَنان نیٚچوِس دَپان چھِس یہِ خاب ؤنۍ زیٚن یِمن باین